हेलो साथी सब, वेलकम टू माय मिनी ब्लॉग। देखू ई शूटिंग टाइम के वीडियो है जे कि रूपचंद के लेल्हा के रोल चली पोटहा के, और ई वीडियो अहाँ के रूपचंद ब्लॉग पर मिल जाए। देखियो तो सीन होय छले और कते हंसी लगे छले। कैमरामैन भी खूब हंसी छले, पछाड़ी से बहुते हंसी छली। और असगरवा जी के और रूपचंद जी के सीन होय छले। और तकर बाद में हम सब गेली दोसर सीन काटा तो अजय भैया के कते जार होय छले, गमछा ओढ़ के सीन करे छले। और वही के बाद सीन सब कटलक, सबके देखियो केते अच्छा से देखे छले। छनरपुर वाली कहे कि बाजल जे मन से नाच उच करे सब है। और तो सीन कटाए है ओकरा सबके। तकर बाद में हम सब कनी पोज सोज मार लेली, अपनो मुँह हम देखा देली। और हमर ब्लॉग निक लागत हो तो सब लाइक जरूर करब और चैनल सब सब्सक्राइब कर देब। हमरा सबके जत्ते चैनल है सब है। और देखियो उ छनरपुर वाली के कहे छी कनी पोज दियो, पछाड़ी घूम के छनरपुर वाली पोजे नहीं दे छले हमरा। और उ छनरपुर वाली के एगो चीज बहुते मन पड़े जे कि मुनमुन बकरी के छोटका बच्चा होई से देखियो ओकरा पकड़ा केना केना करे है। ओकरा जरे कनी देरी खेललके, मस्ती मजाक कइल के ओकरा किस करे छले। के चले हमरा बड़ पसंद पड़ी ई। और तकर बाद में भेल छबका, हमर दाजू भेल। आब एकर नाम होशियार चंद है। और देखियो ओकरा कहे छले मुनमुन ध दही न, तो कते बदमाशी करते। देखियो भैंसी पर ध देती मुनमुन के, भैंसी पर राख देल के कि गिरा देते। और तकर बाद में हमरा सबके शूटिंग चालू छले। तो देखियो ई भेल रूपचंद जी जे कि डायरेक्टिंग करे छले, बहुते थाकल छले, ओहि दुआरे कुछ नहीं बोले छले। तो हम बस वीडियो खींच लेली। और देखो छनरपुर वाली के मुनमुन के धैने है ढकिया में। हम कहे कथी बेचे छी तो कहे मुनमुन। और आब नीचा उतारत, देखियो ऊपरी में मुनमुन अहाँ सबके दिखाते हैत। अहाँ सबके हमरा सबके वीडियो सब निमन लागत हो तो चैनल सबके सब्सक्राइब करब। अपन गाम घर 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 के कहानी, रूपचंद ब्लॉग, लवली ब्लॉग, नमस्ते मिथिला, अपन संस्कारी चैनल भेल हमरा सबके। और ब्लॉग निमन लागल है तो लाइक कर देब। थैंक यू।